देखो, पैसे मैं गाड़ी चलाने के लिए लेता हूँ, तुम्हारे जूते साफ करने के लिए नहीं। और अगर तुम्हें कोई इज्जत करीब गुलाम चाहिए तो किसी और का इंतजाम कर लो। मैं सिर्फ अपनी माँ के कहने पर ये नौकरी कर रहा हूँ। अल्लाह पाक की कसम, मुझे जरूरत नहीं है कि तुम जैसी बदतमीज लड़की की अना की तस्कीन की खातिर तुम्हारे सामने घुटने टेक कर बैठ जाऊं। बार बार तुम अपनी हरकतों से मुझे गुस्सा दिला रही। नाज़ो ये सारी बातें सुन चुकी थी, फिर रुमैसा के पास गई। असल मकसद तो ज़ारान से बातचीत शुरू करना था। कहने लगी, हाय कैसी हैं आप? ज़ारान ने उसका बढ़ाया हुआ हाथ बढ़ा ही रहने दिया, हाथ नहीं मिला और कहने लगा, आई एम सॉरी, मैं लड़कियों से हाथ नहीं मिलाता। ज़ारान ये कहकर यूनिवर्सिटी के अंदर चला गया। पता नहीं समझता क्या है खुद को। रुमैसा को बहुत गुस्सा आया। नाज़ो कहने लगी, हाय कितनी जबरदस्त पर्सनालिटी का मालिक, मैं तो इस पर दिल ही हार बैठी हूँ। ये सुनकर रुमैसा को हैरत हुई और कहने लगी, मुझे नहीं पता था तुम्हारा मायार इतना घटिया हो सकता है। अरे मेरे घर जो आया है ना, इसका बेटा है ये। नाज़ो कहने लगी, तो क्या हुआ? मुस्तकबिल ब्राइट है इसका, इंजीनियरिंग डिपार्टमेंट में पिछले साल इसने टॉप किया है। इस लड़के का मुस्तकबिल बड़ा ताबनाक है। ये कहकर नाज़ो यूनिवर्सिटी के अंदर चली गई। अब अक्सर रुमैसा नाज़ो को ज़ारान के आगे पीछे मंडलाते देख रही थी। यूं तो रुमैसा को इस बात से कोई भी फर्क नहीं पड़ना चाहिए था, लेकिन वो हैरान थी कि नाज़ो अच्छी खासी वेल सेटल्ड लड़की है, फिर इस आम सी मुलाजिमा के बेटे को इतनी अहमियत क्यों दे रही है? रुमैसा नहीं चाहती थी कि उसकी दोस्त ज़ारान को अहमियत दे, इसीलिए नाज़ो के सामने ज़ारान को बुरा भला बनाने लगी कि ये तो अमीर लड़कियों के चक्कर में है ताकि शॉर्टकट से पैसा कमा सके। लेकिन नाज़ो को जैसे इस बात से कोई फर्क ही नहीं पड़ता था। उसके नजदीक बस इस बात की अहमियत थी कि उसे ज़ारान पसंद है, लेकिन ज़ारान के लिए वो कुछ भी अहमियत नहीं रखती थी। वो जानता था कि वो एक मिडिल क्लास घराने से ताल्लुक रखता है और ये अमीर लड़कियां सिर्फ अपना दिल बहलाने के लिए गुड लुकिंग लड़कों को अपने प्यार के जाल में फंसाती हैं। वैसे भी उसका आखिरी सेमेस्टर था, फिर उसे जॉब करनी थी। लेकिन इन्हीं दिनों नाज़ो ने ज़ारान से इजहार मोहब्बत किया था, लेकिन उसने बड़े आराम से इनकार कर दिया था कि तुम बहुत अच्छी लड़की हो, लेकिन मैं किसी भी अमीर लड़की से शादी नहीं कर सकता क्योंकि मैं उसके साथ जिंदगी नहीं गुजार सकता। मैं उन मर्दों में से नहीं हूँ जो अमीर लड़कियों को पीछे दुम हिलाते फिरते हैं। मुझे बीवी वो चाहिए जो मेरी बात को अहमियत दे, मेरी बात माने, ना कि मुझे इसलिए अपनी बीवी के पीछे पीछे फिरना पड़े कि वो हैसियत में मुझसे ज्यादा है। जैसे ही उसका सेमेस्टर कंप्लीट हुआ, कामरान साहब एक ड्राइवर रख चुके थे जो कि काफी उम्र का था और अब वादे के मुताबिक ज़ारान के ऑफिस में काम करने लगा। बहुत जल्दी वो कामरान साहब के ऑफिस के काम को अच्छी तरह से समझ चुका था और कामरान साहब उसके काम से खुश भी बहुत थे। तभी एक बार कामरान साहब ने रुमैसा को एक लड़के के साथ रेस्टोरेंट में देखा। वो एक मीटिंग में गया था जहाँ ज़ारान भी उनके साथ था। वहीं उन्होंने रुमैसा को एक लड़के के साथ देखा जो खुद भी सिगरेट पी रहा था और रुमैसा को भी सिगरेट पिला रहा था और लग रहा था जैसे वो नशे में है। ये देखकर कामरान साहब का तो पारा हाई हो गया। वो लड़का रुमैसा को उसी शानदार रेस्टोरेंट के होटल के अंदरूनी जानिब ले जा रहा था और रुमैसा टकमकाते कदमों के साथ बार बार कह रही थी, जवाद मुझे कहीं नहीं जाना। बड़े गुस्से से कामरान साहब उस लड़के के पास आए और उसके मुंह पर थप्पड़ मारा। ज़ारान भी उस लड़के के साथ उलझने लगा कि तुम होते कौन उस लड़की को जबरदस्ती अपने साथ ले जाने वाले। इंसाफ के गुस्से को देखकर वो लड़का रुमैसा को वहीं छोड़कर भाग गया। रुमैसा इस वक्त अपने हवासों में नहीं थी। कामरान साहब ने उसे संभाल रखा था, उसे घर लेकर आए, कमरे में जाकर लिटा दिया, लेकिन परेशान होकर रह गए। जैसे ही रुमैसा को होश आया, उसने अपने आप को कमरे में पाया और जैसे ही नजर अपने सामने पड़ी तो कुर्सी पर बैठे कामरान साहब को देखकर वो कुछ शर्मिंदा हुई। सर भारी भारी सा हो रहा था। कामरान साहब कहने लगे, कौन था वो लड़का? कहने लगी, डैड वो मेरा दोस्त था। ये सुनकर कामरान साहब का फिशारे खून बढ़ा। वो कहने लगे, तुम जानती हो उसने तुम्हें कौन सी सिगरेट पिलाई थी? कहने लगी, मैं वो सिगरेट अक्सर पीती हूँ जो उसकी आदत है। यही सुनकर कामरान साहब ने एक थप्पड़ रुमैसा के मुंह पर मारा और कहने लगे, आइंदा अगर मैंने तुम्हें ऐसी सिगरेट पीते देखा या उस लड़के के साथ देखा तो मैं तुम्हारी जान ले लूंगा। वो कहने लगी, मैं रोहेल से मोहब्बत करती हूँ और आप मुझे रोक नहीं सकते। डैड आप मुझ पर पाबंदियां नहीं लगा सकते, वरना मैं कोई भी इंतहाई कदम उठा लूंगी। रुमैसा की हठधर्मी और बदतमीजी देखकर कामरान साहब का गुस्से से बुरा हाल था। उन्होंने रुमैसा का कमरा बंद करके लॉक कर दिया। वो दरवाजा पीटने लगी, डैड दरवाजा खोले, आप मेरे साथ जबरदस्ती नहीं कर सकते। कामरान साहब ने मुलाजमा से भी कह दिया।
कि इसका दरवाजा मत खोलना, इसे जो भी खाने पीने को देना खिड़की से देना और खिड़की भी बंद कर देना। कनीज बेगम ये सब देखकर कुछ परेशान हो गई। मैं रोहेल से मोहब्बत करती हूँ डैड, मैं उसके साथ भाग जाऊंगी वरना आप मेरी शादी उससे साथ करते हैं। लेकिन कामरान साहब अपने कमरे में चले गए। बेहद परेशान थे। वो लड़का दिखने में ही आवारा किस्म का लगता था, नशे का आदी लगता था और रुमैसा को भी नशे का आदी बना रहा था। पता नहीं कितने सिगरेट इसको पिला चुका था। कामरान साहब बेहद परेशान थे। ऐसे लड़के शादियां नहीं करते, घर नहीं बसाते, बल्कि लड़कियों को फरोख्त करते हैं। सोच सोचकर कामरान साहब का बीपी हाई होने लगा। अपनी मेडिसिन खाकर वो लेट गए। आज ऑफिस भी नहीं गए थे। कनीज बेगम उनके कमरे में आई और कहने लगी, साहब जी, रुमैसा कब से भूखी है, खाना भी नहीं खा रही, आप बच्ची से प्यार से बात करें। वो कहने लगी, ये प्यार के लायक नहीं है बहन, आपको नहीं पता ये किस तरह के लड़कों के साथ घूमने फिरने लगी है। मुझे तो ये समझ नहीं आ रहा कि मैं इसका क्या इलाज करूं। ये तो अपनी जिंदगी को बर्बाद करके रख लेगी। कामरान साहब की आंखों में आंसू देखकर कनीज परेशान हुई। उसी वक्त जारान अपनी वालदा को लेने के लिए घर पहुंच गया। कामरान साहब कहने लगे, जारान, तुम एक समझदार लड़के हो, मेरे काम को बहुत अच्छे तरीके से लेकर चल रहे हो, क्या तुम मेरी बेटी से शादी कर सकते हो? ये सुनकर जारान हैरान हुआ और हैरत तो कनीज बेगम को भी हुई। वो कहने लगा, नहीं सर, मैं ऐसा कैसे कर सकता हूँ, मैं आपकी बेटी से शादी नहीं कर सकता, ना तो वो मेरे मिजाज की हैं और ना ही मेरी हैसियत है। कामरान साहब कहने लगे, तुम एक बहुत ही अच्छे नौजवान हो, काम कारोबार की भी तुम्हें बहुत समझ है, कामयाब भी हो जाओगे, लेकिन अगर मेरी बेटी किसी और के हाथ लग गई तो वो बर्बाद हो जाएगी। लेकिन मैं जानता हूँ कि तुम उसे सुधार सकते हो। लेकिन जारान ने माजरत कर ली, नहीं सर, मैं ऐसा नहीं कर सकता, प्लीज आप बुरा मत मानिएगा, लेकिन मैं आपकी बेटी से शादी नहीं कर सकता। कनीज बेगम कहने की, जारान ये क्या कह रहा है? तुम देख रहे हो ना भाई साहब कितने परेशान हैं, हमारे हर मुश्किल वक्त में उन्होंने हमारा साथ दिया है और रुमैसा इतनी भी बुरी नहीं, तुम उससे निकाह करोगे और ये मेरा हुक्म। जारान को ये सब कुछ अपनी माँ के जज्बाती फैसला लग रहा था, लेकिन बोला कुछ नहीं। अपनी माँ के सामने कभी उसने जबान नहीं चलाई थी। कामरान साहब कहने लगे, मैं तुम्हारा एहसान मंद रहूंगा, क्योंकि इस किस्म का वो लड़का है, वो दोबारा रुमैसा से जरूर राब्ता रखने की कोशिश करेगा, और अगर एक बार भी वो मेरी बेटी को यहाँ से भगाने में कामयाब हो गया तो कभी भी मुझे मिल नहीं पाएगी। ये कहते हुए कामरान साहब की आंखों से आंसू बहने लगे। जारान कहने का, ठीक है, आप जब कहेंगे मैं निकाह कर लूंगा। वो कनीज बेगम को अपने साथ घर ले गया। कहने लगा, अम्मा, ये आपने क्या कहा, आपने क्यों किया मेरे साथ ये सब कुछ? मैं उस लड़की को एक मिनट बर्दाश्त नहीं कर सकता और आपने मेरी शादी की हामी भर ली। जिंदगी कोई गुड्डा गुड्डी का खेल तो नहीं है। ये क्या बात है कि हम दूसरों के एहसानात का बदला अपनी जिंदगी से चुकाएं? अगर उन्होंने पैसों के मामले में आप पर या मुझ पर कोई एहसान किया था तो मैं उतार देता। कनीज बेगम कहने की, बेटा, यूं नहीं कहते, तुम नहीं जानते बाप का दुख कैसा होता है। वो बहुत परेशान, और बात परेशानी की, एक बार उनकी बेटी अगर उस आवारा लड़के के साथ भाग गई तो उस लड़की की जिंदगी बर्बाद हो जाएगी। जारान कहने लगा, तो क्या इस बात का एहसास उसे नहीं? वो बेवकूफ तो नहीं, आपने खामखा मेरे गले में सीपट डाली है। दूसरी तरफ कामरान साहब ने एक नाटक रचाया था। रात को एक मुलाजमा को रुमैसा के कमरे में भेजा कि जाकर उसे कहो कि कामरान साहब की तबीयत बहुत खराब है, उन्हें हार्ट अटैक हुआ है। अपने डॉक्टर दोस्त को कामरान साहब अपने घर पर ही बुला चुके थे। मुलाजमा ने वहीं बात जाकर रुमैसा से कही। रुमैसा की तो जान पर बनी थी। भागी दौड़ी बाप के कमरे में आई, देखा तो डॉक्टर पहले से मौजूद था और यही कह रहा था, बहुत सीरियस मामला हो गया है, अगर आपको जरा भी परेशानी वाली बात मिली तो आपकी जान जा सकती है। ये सुनकर रुमैसा की जान निकल गई। वो रोने लगी, नहीं डैड, आपको कुछ नहीं हो सकता। कामरान साहब के सीने से लगी हुई थी और वो आंखें बंद किए लेटे थे। कहने लगे, तुम्हें मुझसे वैसे भी कोई गर्ज नहीं है, तुम्हारी वजह से ही मैं इस मकाम पर पहुंची। वो रोने लगी, कहने लगी, मैं रोहेल को छोड़ दूँ। कामरान साहब कहने लगे, मुझे भरोसा नहीं, अगर वाकई तुम्हें मेरी जिंदगी अजीज है तो फिर तुम जारान से निकाह करोगी। ये सुनकर रुमैसा के होश उड़े थे। कहने लगी, मैं उस ड्राइवर से? डैड, आपको क्या हो गया है? कामरान साहब कहने लगे, ड्राइवर नहीं है, वो मेरे ऑफिस में काम करता है। कहने लगी, तो एक मुलाजिम? मोहल्ले तो ड्राइवर ही था, मैं मरकर भी उस शख्स से शादी नहीं करूंगी। कामरान साहब कहने लगे, तो ठीक है, फिर मुझे मरता हुआ देख, ये मेरी ख्वाहिश है कि तुम जारान से शादी करो। रुमैसा रोने लगी, डैड प्लीज, मैं उससे शादी नहीं कर सकती, आप एक बार रोहेल से मिलकर तो देखें। कामरान साहब कहने लगे, यहाँ तो तुम जारान से शादी करोगी
یا پھر میرے مرنے پر اپنی آنکھوں کے آنسو سنبھال کر رکھو۔ اگر تمہارے نزدیک میری ذرا سی بھی اہمیت ہے، یہ تمہیں مجھ سے پیار ہے، تو تم زہران سے نکاح کرو گی۔ تو میں ساری ہو ہی جا رہی کیسے اس شخص سے نکاح کر سکتی تھی جس سے وہ نفرت کرتی تھی، جو ایک معمولی سا ڈرائیور ہو کر یوں بات کرتا تھا جیسے مالک ہو، اور اب تو اس کا شوہر بن جائے گا۔ پتہ نہیں کیا سلوک کرے گا اس کے ساتھ۔ لیکن والد کی حالت دیکھ کر پریشان ہوئی تھی، چپ چاپ نکاح کے لیے تیار ہو گئی۔ اسی شام زہران اپنی والدہ اور چند مہمانوں کے ساتھ کامران صاحب کے گھر پہنچا۔ بڑی سادگی سے اس کا نکاح رمیسا سے ہوا، اور ایک بار بھی اس نے رمیسا کی طرف نہیں دیکھا تھا، کیونکہ نکاح اپنی ماں کی مرضی سے کر رہا تھا۔ نکاح کے بعد کامران صاحب نے زہران کو ایک لگژری فلیٹ کی چابی دی کہ وہ رمیسا اور اپنی والدہ کو لے کر اس فلیٹ میں رہے۔ ساتھ میں گاڑی کی چابی بھی دی، لیکن زہران نے دونوں چابیاں واپس کر دیں۔ کہنے لگا، پلیز سر، مجھے میری ہی نظروں میں مت گرائیں، میں اپنے بلبوتے پر کچھ کرنا چاہتا ہوں، اسی لیے یہ آپ اپنے پاس رکھیں۔ پھر رمیسا سے کہنے لگا، چلو میں انتظار کر رہا ہوں، ٹیکسی لگا رہا ہوں۔ رمیسا کو تو ویسے ہی اندر خون جل کر خاک ہوا تھا، اب وہ ٹیکسی میں بیٹھ کر اس غریب خانے پر جائے گی، پتہ نہیں اپنے آپ کو سمجھتا کیا ہے۔ چند روز میں اس کا جینا دوبھر کر دوں، خود بخود مجھے طلاق دے دے گا۔ یہ سوچ کر ہی وہ اس کے ساتھ رخصت ہو کر اس کے گھر گئی تھی۔ گھر کافی چھوٹا تھا، محلہ بھی عجیب سا ہی تھا۔ کمرے میں سادہ سا پلنگ پڑا ہوا تھا۔ رمیسا جا بیٹھی ایک کونے پر بیٹھ کے پورے کمرے کا جائزہ لینے لگی، جو اس کی شاعر شان نہیں تھا۔ کچھ دیر بعد کنیز بیگم کمرے میں آئی، کہنے کی، بیٹا کچھ کھانا پینا ہے تو بتا دو۔ کہنے لگی، کیا ہے آپ کے اس غریب کھانے میں؟ آپ کو لگتا ہے یہاں کچھ ایسا ہے جو میں کھانا پسند کروں؟ میری شادی میں صرف اپنے باپ کی وجہ سے کی، اس لیے مجھے کبھی بھی اپنی بہو سمجھنے کی غلطی مت کیجیے گا۔ میں ابھی بھی آپ کے لیے مالکن کا ہی درجہ ہے، سمجھ آیا آپ کو؟ بڑا تیکھا انداز تھا، اسے نہیں پتا تھا کہ دروازہ کھول کر زہران بھی اندر داخل ہو چکا ہے اور اس کی باتیں سن چکا۔ کنیز بیگم نے جب زہران کو دیکھا تو کمرے سے باہر چلی گئی۔ رمیسا نے جب زہران کو دیکھا تو اپنا رخ بدلا اور بڑی نفرت سے، وہ بھی کوئی محبت بھرے جذبات لے کر تو کمرے میں داخل نہیں ہوا تھا، اس لیے بڑی زور سے دروازہ بند کیا۔ کچھ پل کے لیے تھا، رمیسا بھی بری طرح چونک پڑی، دل زور زور سے دھڑک رہا تھا، پریشان تھی کہ پتہ نہیں کیا کرے گا، لیکن پھر بھی اپنے آپ کو پورا اعتماد ثابت کرنے کی پوری کوشش کر رہی تھی۔ زہران اس کے پاس آیا۔ دیکھو، مجھے بکواس سننے کی بالکل عادت نہیں، اور میں اپنی ماں کی بہت عزت کرتا ہوں۔ چاہتا ہوں کہ میری بیوی بھی میری ماں کی اس سے زیادہ عزت کرے۔ جس لہجے اور انداز میں تم نے آج میری ماں سے بات کی، آئندہ کوشش بھی مت کرنا، ورنہ تھپڑ مارنے سے پہلے سوچوں گا نہیں۔ رمیسا اس کی بات سن کر تپ کر رہ گئی۔ میں نے اپنی باپ کی بیماری کی وجہ سے تم سے شادی کی ہے، ورنہ میں تم جیسے ڈرائیور کو منہ لگانا پسند نہیں کرتا۔ رمیسا نے بھی غصے سے دانت پیستے ہوئے یہ بات کہی تھی۔ زہران کہنے لگا، تم جیسی بددماغ لڑکی کو میں بھی منہ لگانے کا شوقین نہیں۔ میں نے بھی اپنی ماں کی وجہ سے ہی کی ہے تم سے نکاح کیا، کیونکہ تمہارے باپ نے میری ماں کے آگے ہاتھ جوڑے تھے کہ خدا کے لیے میری بددماغ لڑکی سے اپنے بیٹے کی شادی کر، ورنہ کوئی شریف انسان تو اس سے شادی کرے گا نہیں۔ زہران کے الفاظ سن کر رمیسا کو تو جیسے آگ لگ گئی تھی۔ زبان سنبھال کر بات کرو زہران، اس نے انگلی اٹھا کر کہا۔ اس انگلی کو زہران نے اپنی انگلی سے اکڑا کر دبایا کہ وہ کرراہ کر رہ گئی۔ کہنے لگا، لہجہ دھیما، نظریں نیچ، اس وقت میں تمہارا شوہر ہوں، تمہارا ڈرائیور نہیں، اسی لیے طریقے سے رہو۔ اگر بدتمیزی کرو گی تو بہت پچھتاؤ۔ اس کی انگلی کو اچھی طرح مروڑ چکا تھا کہ رمیسا کی آنکھوں میں آنسو چمکنے لگے۔ پھر زہران اسے چھوڑا، پھر پٹ سے ایک تکیا اٹھایا اور صوفے پر پھینکا۔ الماری سے اپنا سادہ سا لباس نکال کر واش روم چلا گیا۔ رمیسا اپنی انگلی سہلاتے ہوئے کہہ رہی تھی، ایڈیٹ، بدتمیز، اسٹوپڈ۔ تبھی واش روم کا دروازہ کھلا۔ زہران نے گردن باہر نکالی، کہنے لگا، کیا کہا تم نے؟ بڑا سخت لہجہ تھا۔ رمیسا کہنے لگی، کچھ نہیں کہا۔ کہنے لگا، اچھی بات ہے، کچھ نہیں کہا، کیونکہ مجھے لگا کوئی مجھے ایڈیٹ، بدتمیز اور اسٹوپڈ کہہ رہا ہے۔ یقیناً تم تو یہ کہہ نہیں سکتی، تم نے مرنا تھوڑی ہے میرے ہاتھوں۔ یہ کہہ کر وہ دوبارہ سے واش روم کا دروازہ بند کر چکا تھا۔ رمیسا دل جلا کر رہ گئی تھی۔ جیسے ہی زہران کپڑے بدل کر باہر آیا، رمیسا جا چکی تھی۔ چھوٹا سا واش روم تھا، شاور تک موجود نہیں تھا، بس ایک بالٹی تھی جس میں پانی رکھا ہوا تھا۔ جی بھر کر وہ سچ ہوئی۔ واش روم کا دروازہ پھر سے کھولا۔ میں کپڑے کہاں رکھوں؟ رمیسا نے کہا۔ زہران کہنے لگا، واش روم کے دروازے کے پیچھے کیل ٹھوکے ہوئے ہیں، وہاں ٹانگ لو۔ اب رمیسا کہنے لگی،
میں ایسے واش روم میں نہا نہیں سکتی۔ زاران کہنے لگا نہانے کی ضرورت ہی کیا ہے؟ ابھی تو میں نے ایسا کچھ نہیں کیا کہ تمہیں نہانے کی ضرورت پیش آئے، یا بنا کچھ کیے ہی تم او یو شٹ اپ۔ یہ کہہ کر رمیسا نے واش روم کا دروازہ بند کر دیا۔ بڑی مشکل سے اس نے اپنا عروسی لباس اتار کر دروازے کے پیچھے ٹانگا، نہا کر کپڑے تبدیل کیے اور باہر آئے۔ اپنا روسی لباس الماری میں پھینک دیا۔ زاران صوفے پر لیٹ کر سو چکا تھا، وہ بھی بیڈ پر لیٹ گئی۔ صبح جب زاران کی آنکھ کھلی تو رمیسا کو ایک بے باک نائٹی میں دیکھ کر اس کی آنکھیں پوری کی پوری کھل گئی، لیکن پھر اپنی نظریں چرا کے صبح صبح رمیسا کے موبائل پر روہیل کی کال آئی تھی۔ اس نے نیند میں اپنا موبائل آن کیا اور کان سے لگا لیا۔ بولو۔ وہ بھول چکی تھی کہ سو کہاں رہی اور کمرے میں اکیلی بھی نہیں۔ یہ تک یاد نہیں آ رہا تھا کہ رات کو نکاح ہوا۔ دوران گفتگو جب زاران کا نام سنا تو وہ اٹھ کر اس کے پاس آ گیا اور اس کے ہاتھ سے فون چھین کر اپنے کان پر لگا لیا۔ رمیسا کی آنکھیں اب کھل چکی تھی۔ زاران فون پر بات کرنے لگا۔ آج کے بعد میری بیوی کو فون مت کرنا۔ اس دن تو تم بچ گئے تھے، بھاگ گئے تھے، لیکن آئندہ نہ تو میں بچنے کا موقع دوں گا نہ ہی بھاگنے کا۔ وہ کہنے لگا کیا مطلب ہے تمہارا؟ کون؟ وہ کہنے لگا رمیسا کا شوہر۔ شوہر کا مطلب